पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह का नहीं होगा तलाक। सही सुना तनी रुआ सब, वीडियो में बनल रही, एक एक बात पर चर्चा कल जाई। सबसे पहले बात बता दी कि चांदनी सिंह तो बाजर भई रही है पवन सिंह के मेहरारू बने खातिर। रउआ सबके पता होई कि हर दिन नया नया गाना लगा के नया नया डिजाइन में और नया नया पोज में पवन सिंह के साथ है फोटो रिलीज करत रही है इंस्टाग्राम पर। हम बता दी कि बहुत लोग ई कहत रहा कि ई फोटो देखला के बाद से, वीडियो देखला के बाद से ये लगता कि अब बुझाता जे पवन सिंह और चांदनी सिंह ब्याह कली लो। लेकिन भैया पवन सिंह और ज्योति सिंह का अब तलाक नहीं होगा, साथे में रहेंगे। वीडियो में बने रहिए, एक एक बात पर चर्चा किया जाएगा। सबसे पहले बात बताएं भैया पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के शादी के, तो ये दोनों जना के शादी भई रहे 2018 में। 2018 में शादी भई रहे जौना बेरा पावर स्टार पवन सिंह और अक्षरा सिंह, ये दोनों जना में तू में चलत रहे, तू लोग का सब पता बा। वही चीज़ के लेके कई बेर अक्षरा सिंह भी विवाद में अली, कई बार घिर ली। वही शादी के लेके पवन सिंह और अक्षरा सिंह में थोड़ा सा गड़बड़ हो गई, जवना के लेके आज भी गड़बड़े बा। लेकिन 2018 में शादी भइल भैया, और 2018 के बाद पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह एक साथे रहे लागल लो। ऐसा माहौल आ गई रहे जे ज्योति सिंह पवन सिंह के साथे शूटिंग सेट पर भी जात रही, लेकिन बीच में फिर से एंट्री भइल अक्षरा सिंह के। ऐसा एंट्री भइल कि अक्षरा सिंह सब चीज के छिया लेदर क देली, यानी पवन सिंह और ज्योति सिंह में फिर से झगड़ा हो गई, टकराव हो गई, अलग अलग हो गई लो। यहाँ तक ले कि कोर्ट में केस दायर भी हो गई। तो बता दी भैया कि वो केस दायर भइला के बाद से पावर स्टार पवन सिंह जी के द्वारा भई रहे कि मतलब हमरा ज्योति सिंह के साथ नहीं रहे के तलाक चाहिए। लेकिन भैया कुछ दिन केस चलला के बाद से 1-1.5-2 साल ओकरा बाद आयल सांसदी के चुनाव। सांसदी के चुनाव के पहले पावर स्टार पवन सिंह ई चाहत रहे जे पुराना गलती जौन भइल बा वो गलती के ख़त्म कल जाओ, वो गलती के सल्टावल जाओ, और सल्टा के फिर से नया जिंदगी के शुरुआत कल जाओ। तो भैया ज्योति सिंह और पावर स्टार पवन सिंह एक साथे हो गए लो, लेकिन केस अभी तकले भी चलता कोर्ट में। ओकरा बाद चुनाव बीत गई, चुनाव के बाद बहुत सारा फिर माहौल बिगड़ल, इधर उधर भइल कि पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह फिर से अलग हो गई बालो। लेकिन भैया इतना छौड़ा छौड़ी के खेल ना है ब्याह, ठीक बा। ब्याह शादी छौड़ा छौड़ी के खेल ना है कि आप अभी कीजिएगा और अभी तोड़ दीजिएगा, ठीक बा। अगर एगो औरत के रहते हुए ओकरा बिना मर्जी के अगर दूसरी औरत से आप शादी करते हैं या दूसरी लड़की से शादी करते हैं, तो आप भी एगो मतलब क्या बोलते हैं अपराधी मतलब बन जाइएगा, जिसके वजह से आपको 7 साल या 8 साल की सज़ा भी हो सकती है। तो भाई ये चीज़ अब नहीं होके वाला। पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह साथे रही लो, साथे ऐसे रही लो कि भाई पवन सिंह कोनो प्रकार के बात ज्योति चांदनी सिंह के फोटो वीडियो पर नहीं कैले, कमेंट नहीं कैले। पावर स्टार पवन सिंह के माता जी से कोनो प्रकार के दिक्कत बोल आवाज़ इंटरव्यू में हो गए हुए, जौना के लेके वो वीडियो भी डिलीट हो गई। लेकिन वो वीडियो बहुत सारा लोग क्लिप काट काट के चढ़ैले बा, जौना के लेके आज भी वायरल बा। तो पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह हमनी सन के तो भाई दोनों जना संग ही निमन लागे लो, दूसरा कोई के संग ही लो ना ठीक लगे। तो पवन सिंह से भी विनती बा कि पवन भैया घर मर्दवा बहुत बेर झगड़ा होला, झंझट होला, का होला लोग में, एक होकर आ मिल के जौन बाकी काम कर है। जौन सोशल मीडिया पर छिया लेदर होता, छिया लेदर तहार नाम लेके जौन है नाम कर तरी चांदनी सिंह ई चल जाई हैं, ठीक बा। फिर आवे वाला वक्त में वैसे परेशानी तारा हुई, वैसे बड़का बड़का नेशनल टीवी पर जौन चलता है पवन सिंह दोबारा कर रहे हैं शादी, दोबारा कर रहा है शादी, दोबारा कर रहा है शादी, वैसे जान तरह का हुई छवि तहार धूमिल होता। जौना के लेके आगे चल के अगर चुनाव भी लड़ता रह, चाहे कोनो पार्टी के प्रचार प्रसार भी करता रह, तो ओई पर तारा असर पड़ी। ई तारा पीछे रोटी खाए वाला जितना बड़ा सन ना बतैय सन, काहे कि तू जब बतैय तो तू भगैबन हुए जी से। हमनी के तो भाई रोटी से मतलब बाना, हमनी के तार भलाई कालो सोचले रही से आजो सोचम सन। जे तारा बारे में गलत सोच दी ओकरा के रेल के पेल बना देम सन, इहो गारंटी बा।
तो केकरा केकरा पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के जोड़ी ठीक लगेला कमेंट करके जरूर बताइए लो। एक और बात बता दी कि ई शादी जौन बा की अरेंज मैरिज रहे पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के, ई कोनो भगौआ परौआ शादी ना रहे। तो कम से कम इस चीज़ के संभाल के रखिए, सजो के रखिए। अगर कुछ नाराजगी है तो उसको बैठ कर सुलझाइए। और हई जौन बीच में हई जौन हीरोइन बने खतरा आ जौन हई बियाहो भइला के बाद से दूसरा के संगे जिंदगी जिए के मन बा बहिया तोहार पकड़ के जौन गाना डालत तरी सन एकने सन से तनी दूरे रह तू भैया, ठीक बा। बाकी तू कहब जे हमार जीवन ह हमरा के छोड़ के दोसर कोई डिसाइड करे वाला के ह, तो हमनी के तार भाई हई सन, ठीक बा। हमनी के दोसर केहू ना हई सन, तार भाई हई सन। तो ये बात पर ध्यान देवे के पड़ी पावर स्टार पवन भैया। आ तारा में हमनी के हक बा, काहे कि तारा के सुने निसन, तारा के पसंद करे निसन। आ गलती अगर होई तो बोलेम सन, चाहे तू माना चाहे मत माना। तो ये बात के बाकी जे भी समर्थन करता कमेंट करके जरूर बताई। पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के जोड़ी हमरा आज भी आगे अच्छा लागेला, आगे भी अच्छा लागी। रउआ सबके कैसा लागेला कमेंट जरूर करें। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।